नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप सब मन के आज के मोर छोटे से ब्लॉग में। तो आप सब मन कैसे हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। उम्मीद करत हूँ कि सब स्वस्थ और एकदम मस्त हो। आज साल के आखिरी दिन हरे संगवारी हो, और हमर मन के आज साल कैसे बीतिस हवय ओखर हिसाब किताब करे के दिन हरे आज। तो आप मन के दिन ह कैसे बीतिस हवय ए साल के, ओला कमेंट में जरूर बताहू। बाकी मैं अपन ए साल 2025 कैसे बीतिस हवय, ओला आप सब मन से मैं शेयर करना चाहत हवं। तो ए साल उतना आसान नहीं रहिस हवय, कभी खुशी मिलय त कभी आँख भर आइस हवय, लेकिन फिर भी से जैसे भी जावत हवय जीवन तो यही हरे संगवारी हो, कभी खुशी कभी गम। ये तो जीवन के सच्चाई हरे, एला सबला माने ल पड़थे और एखर साथ साथ सबला आगे बढ़े ला लगथे। तो और बाकी बात मोर बच्चा के आए ला तो मोर जीवन बहुत ही ज़्यादा खुशी से झूम उठे हवय और हस्बैंड भी ऐसे मिले हवय जो कि मोला 4 साल में ऐसे नहीं लगिस हवय, 4 साल से 5 साल होने वाला हवय हमर मन के शादी ला, तो कभी भी ऐसे नहीं लगिस हवय कि शादी के बाद मोला, मतलब मोर दिन बेकार जाथे ऐसे, मतलब दूसर मन बोल डरथे ना कि अच्छा नहीं जावत हे करके, लेकिन मैं हा, आप मन ला लगत होही कि कैमरा के सामने बोलत हवय ऐसन ऐसे करके, लेकिन ऐसन कुछ नो है। मोर शादी होए के बाद मोर जीवन बहुत अच्छे से बीतत हवय और बच्चा होए के बाद तो अउ छोटे छोटे खुशियाँ सेलिब्रेट करना साथ में बहुत अच्छा लगथे संगवारी हो। कभी कहीं जा पा या मत जा पा, घूम या मत घूम, लेकिन सबसे अच्छा बड़ी बात ये रहिथे कि साथ में दिन बिताना अच्छा लगथे और बच्चा के हंसी सब दिन के थकान मिटा देथे और बहुत ही अच्छा जाथे संगवारी हो। मोर तो जीवन 4 साल में बहुत अच्छा गिस हवय और बाकी आप मन अपन जीवन, मतलब आप मन के जीवन कैसे जावत हवय, कैसे गुजरत हवय, कमेंट में ज़रूर बताहू। बात करव मैं हा अपन मेहनत संघर्ष लेके, तो संगवारी हो, कभी कभी मोर मन ह बहुत ही ज़्यादा उदास हो जावत रहिस हवय कि नहीं, मैं अब कुछ नहीं कर सकूँ आगे। मैं हा ऐसे करके बहुत थक जात रहे हवं कि मोला नहीं बनाने कुछ करके, लेकिन मन मा ये लगे कि मैं मेहनत नहीं करूँ त कौन करही, आगे भी तो मोही ला जाना हे मैं, और कोई तो नहीं जावय, ऐसे करके मैं सोचा। फिर मोर मन मा ये लगे कि नहीं, मैं मेहनत करूँ, मेहनत करे बिना जेन सफलता मिली वो भी सफलता का काम के संगवारी हो। ओकर वजह से मैं हा आज 4 साल हो गए मोला मेहनत करत, लेकिन आप मन हा मोर फैमिली ना हो के भी मोला फैमिली जैसे सपोर्ट करथा, मोला बहुत अच्छा लगथे। आप सब मन ला दिल से धन्यवाद। आप मन के यही मया दुलार और प्यार ला देखते हुए मैं हा आगे जाए के अउ बहुत ज़्यादा उम्मीद जगथे मोर मन में और काम करे के बहुत ही ज़्यादा इच्छा जगथे संगवारी हो। तो आप सब मन ला मैं हा दिल से धन्यवाद बोलत हवं। नया साल के लिए वादा हेवय मोर आप सब मन से कि मैं हा आने वाला साल में बहुत ही ज़्यादा मेहनत करहूँ, अपन आगे बढ़े मा, अपन सपना पूरा करे मा बहुत ही ज़्यादा मेहनत करहूँ। और सबसे बड़ी बात तो मैं हा मजबूत बनहूँ, काबर कि बार बार मोला ए एहसास हो जाथे ना कि नहीं करना, नहीं करना करके, लेकिन आप सब मन के प्यार ला देखते हुए मोर मन हा इच्छा और जागथे। और कुछ सपना ऐसे हवय जेला मोला ऐसे लगथे कि मोला खुद पूरा करना हवय, ऐसे करके ही मोला बहुत ज़्यादा लगथे आप मन के। मैं ये कहना चाहूँ, जो बीत गिस ओला दिल से धन्यवाद और जो आगे आने वाला हवय ओला खुले दिल से स्वागत हवय। तो संगवारी हो, नया साल मा आप सब मन के साथ नया सफर शुरू करथन और आप सब मन ला नया वर्ष के हार्दिक बधाई हो बहुत बहुत। आप मन भी अपन जीवन मा आगे बढ़व, आप मन भी बहुत कड़ी से कड़ी मेहनत करव, सपना साकार करव, आप मन भी बहुत अच्छा से रहव, अपन जीवन में खुश रहव। काबर कि संगवारी हो, ए दिन ह कभी वापस नहीं आवय। हमन ह 2025 में, 2025 के लास्ट दिन 31 दिसंबर, अब ए साल ह हमन ला याद रही, लेकिन ए दिन ह कभी नहीं आवय। तो बहुत अच्छा गिस हवय मोर 2025 ह, जैसे भी गिस हवय, अच्छा से बीतिस हवय संगवारी हो। बाकी आप मन के 2025 कैसे बीतिस हवय, ओला कमेंट में आप मन ह मोला ज़रूर बताहू। और मोर चैनल म नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू संगवारी हो। आप मन के एक कमेंट, एक लाइक, एक शेयर मोर लिए बहुत होथे। तो आप मन ला मैं हा नया वर्ष की बहुत बहुत बधाई देवत हवं मोर तरफ से। तो मिलथन हमन हा अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। मिलथन 2026 में।